सो, ऊमें तो हीरा जड़े, ऊके घर धरे हीरा, सो ऊके संगे करवा दूं तुम ब्याह हमाओ, और लड़का ना मिलेगा तुम्हें। अच्छा, तुम कैसू कछु कर लीजियो, ब्याह हुज्जे तो वही घर में हुज्जे। वो कजन की ई के आगे एक भी शब्द निकालो ना तो पकड़ के जीभ पटा ली हमने। अब ना का देखें, जो खा लो जा है शादी। किल्ला लग गो। इचवा लो अबे नंता बा खूंद पी ले। जा खा लो कांदी, तुम्हें ऐसी साजी खाई नहीं जाएगी। अब नंता तो ना वहाँ ही थी। अब नंता एक लठ में से वहाँ ब्याह पाओ। जो तो लगो बज भी हाँ। हमें उठाओ ना, बजता ही रहो, बाप लगो ठटरी को बाओ के ब्याह कर लो, ब्याह कर लो, अकेले का कहो दे, टच को फोन नहीं लेवा देता कि वीडियो कॉल कर ले, हम कैसे कर ले वीडियो कॉल? एहे, रहा नहीं जाता। खा लो ना। अब तैं का देखी, तैं खा ले ना। अब शाम के मिल ले नंता। अरे मोरी रो आए रही। का होगा? देखन तो दो। का बेटा, काहे रो? का होगा? अपन तुम हल्कियाँ हो, अब बढ़िया हो गई। बारात आऊँ ने कल। के बाबू, तुम समझ गई ना, हमें नहीं कहा उन्हें ब्याह होया। काहे, का होगा? हमें उ लड़का साजो ही लो, तो हमें नहीं कहा उन्हें ब्याह, उन्हें मना कर दो चुपचाप। उतना बे मम्मा हने फूफा हने देखे आते, उतना नहीं क्या पायो नहीं के मुँह पे। तुमने 85 जगह के लड़का तो मना कर दे। जितना हमें लड़का पसंद आ, सो हम खुद कह रहे हैं ब्याह की। अच्छा, तो अब देख मोरी, मैं तो इज्जत या का सोनो, मैं तोसे कछु कत। नंता हम काट के वो नदिया में बहाया होते हम। कम से कम तो 50 गाँव के लड़का दिखा दे, तने 85 गाँव में बिल्कुल मना करी, तने मोरी नाक सी कटवा के रख दई। उतना नहीं है तो जो मोजे ना पूरे रिश्तेदार हते के हमें नहीं करने जो ब्याह। अब कल बरात आउने हमारी कार्य जे। देखो पापा, तुम्हें अपने मन को ब्याह करने सो कह दो। ओ का कहो ते हम ना रह पाऊँ घर में, हम तो मैं जे फिर जे है फांसी आंसी लगा के फिर भुगतियो। अब देखो पहला ऊ फूफा ने इतनो अच्छो तो घर बताओ तू, लड़का पढ़ रहा 12 में, 30 बीघा धरती है, और फिर इसे अच्छो का चाने, तब वो लड़का तुम्हें खाओ का? हाँ, ऊ तो लगा मेरे को सलमान खान सो, ऊमें तो हीरा जड़े, ऊके घर धरे हीरा, सो ऊके संगे करवा दूं तुम ब्याह हमाओ, और लड़का ना मिलेगा तुम्हें। तुमने 85 जगह के तो लड़का मना कर, अब तुम्हें कितने से लिया लड़का? कहाँ से लिया है? वो तो मिल जे है, का कौन होई भाई अनोखवा, वो बहुत साजो लग रहा हो। फूफा हने, मम्मा हने, सब जने देखे, अच्छो लड़का है, पढ़ रहा 12 में, बढ़िया अच्छी मेन रोड पे बखी बनी, 30 बीघा धरती है मेन मोटे में। और फिर इसे साजो का चाने? हाँ, फूफा देखे आए थे, बे कह दे अपनी बिटिया को ब्याह देखे आए थे, सो बड़े फूफा के देखो अज्जा बने, हमें नहीं करवाऊँ उन्हें ब्याह होया। अरे मोरी ते अपने बाप से ते ऐसी जमाने लड़ाई है, शर्म नहीं आवत अपने मन में, दे देना बे ना सो बे। अच्छा, तुम कैसू कछु कर लीजियो, ब्याह हुज्जे तो वही घर में हुज्जे। वो कजन की ई के आगे एक भी शब्द निकालो ना तो पकड़ के जीभ पटा ली हमने। बिल्कुल से धोवा दी हमारी, बिल्कुल से। 50 गाँव के मना कर के। वो तो एक का जमानो आ गए कि ब्याह की चर्चा बाप से अजय कहने लगी। इते से भीतर भग जा सीधी, जा इते से। नंता पे अबे उठा के मार दम पथिया से तो छा छा हो जाओ। बिल्कुल शर्म नहीं आवती बिल्कुल से अपने मन से। का राम पे आई, के आया गई? इतना तो आओ। काय मोए के ऊपर काय गुस्सा हो रहा है? मैंने कौन तुम्हारी भैंसियाँ छोड़ ली सो मोए खा जाए। कई भैंसें छोड़वे की मत आई, तो जो नहीं दिखा के मोरी को ब्याह है, वो चान के ते मोचला जा, पका के हम जा जीभ पटा ले हम। जा तो है नहीं कि मोरी खैया हरदी चढ़ा देवे, वो ते हुन क्या जा बका बका चोरी कर रही। अरे हरदी चढ़ावे के बाप हरदी का चढ़ा दे तू हार, जब वो मोरी के फुआ फूफा आ जाए, रिश्तेदार आ जाए, जब बेई तो चढ़ा हरदी। इते मोए खा जाओ कंडा को कड़ो मूसर। अरे मूसर की मताई, जोन रिश्तेदार नन खा उन्हें हुज्जे सुबह तो खुद आ जाए चल के, उनके भरोसे नहीं बैठ हुआ ने, टेम या होगा। तुम्हें का करना, तुम तो जा सो हरदी चढ़ा मोरी खैया, जोला हम मड़वा को इंतजाम कर, मड़वा गाड़ने। ओ चढ़ाने तो बड़ो हरदी के चढ़ावे बाबा। जाकर तो पेम पे आई, वो मोरी खैया तो समझा दीजिए बा, मोरी तो बात माननो ही आई। प्यार से समझा दो, जाओ बा हरदी चढ़ा दो, मैं वो खैया मैं बढ़ा के घर जात, मैं तने लो आगे बस सलज्जा काट लिया, मड़वा के लाने। जा तो चले जा। कड़को ठटरी को बरो बिल्कुल, ब्याह हम हो जात, ब्याह करवाने ही हो, कौन पहले ब्याह होने हैं, बिल्कुल। लगो ब्याह कर लो, ब्याह कर लो, ऐसे बूढ़े हो गए हो, कौन ब्याह हो पाने हमार। का मोड़ी का लगे ते बकाए बकाए कहबे के लाने, दाई अबे एक में एड़ी हो जाए। हाँ, तो मैं तो लगता ही है जो, तो ते का नहीं समझाऊ, तू आके समझा लेबे। इतने नागन मोय ना खा पिरान, जब तोर बाप को देखो मन से पसंद नहीं आओ तो अपने हाथन देख लेती। हाँ, अपने हाथन देख लेती। हाँ, इतने मोय फिर रही खुआबे के लाने के ते कह दे सुबह मोय मोय के खा लेबे। ओ मुँह खा जा सो कछु नहीं है। इतना जडो ने बाप को तू वो झात अपने मुस्की ते कही के जो राज ते मुँह ना का चका चका। सो भाई पठे दे ते को भाई ये तो भेज दे। हाँ, चल चुपचाप हादी चढ़वा ले ना तो दाई अबे मैं देऊँ। मोय नहीं करवाऊँ ना ब्याह या। कहीं नहीं जाए। हाँ, नहीं जाए। तुम करवा लो अपना ब्याह, बाप करवा ले, ज्यादा ब्याह करवाऊँ ना सो। अब ते ऐसे ना माने नागन दाई, अबे मैंने चूल्हे की राख लपेट दई हादी की जगह। चल सीधी भीतर। मैंने कही ना मोय नहीं जाने। ठंडी ते मोय पिरान खावे के लाने पैदा भई। ओए सास के कोई तैया तेल बढ़ाने तो वो मैं भराया तो बहुत आएगा, जानी कितना ढक्की दुआली में। मोय लाने रख दा जो सब कछु। वो को बहुत आएगा होते। मोय सास के टिक जा, अब ना ले जा मैं तो भूल के। अरे रिश्तेदार तो कोई दिखाते ही नहीं है। मड़वा बनाऊँ ना सो उमें टेम लगने। तो मूत में गावा मड़वा सड़वा। अब बारात को होगा टेम। आवे भाई हुज्जे बारात। अरे गोलन की आवाज आऊँ लगी ये। हमला बारात जा आ गई। ले जान दो, चलो जल पानी। ओ राम प्याई। कहाँ प्रेम प्याई? चढ़वा ली मोड़ी ने हादी, क्या बनी चढ़वाई? चढ़वा तो लई नागन ने जबरदस्ती से चढ़वाई। अरे तो कैसी चढ़वाई हुआ, चढ़वा तो लई आखा के नहीं? हाँ। मोय तो ऐसे लगत के मोड़ी खा छोड़ो माँ तो ब्याह होने नहीं। तो मैं भाई आसरा मोत जा होबो का मेरे को राख लपेट लीबो। देख तो, नया ब्लाउज, नई धुतियाँ, मोड़िया के तो नहीं प्यार लाजे ब्लाउज। हाँ, सो तुम्हें का लेने देने? ये सब जो सब छोड़ो माँ है। देखो मड़वानी गड़ो ना आए रिश्तेदार है। तुम्हारी मोड़ी की वजह से। बारात आ गई मई मंदा पे। पानी लिया, हम लेके जात मई। जल पानी का आवा देवे। घर होनी करने का ब्याह। इते हुन किते का हुआ है, इते मड़वा किते है? मड़वा नन्या सो ऐसी दवा दे जयमाला। हाँ, जब मोड़ी के मन को नहीं भा ब्याह तो ऐसा जा होने, जब उते बे तस लड़ा है। जा तुम बोले कल सरिया, जल पानी का करने? एक महीना तो होगा समझाऊ, समझाऊ। बिल्कुल मताई बिटिया ये कैसी हैं दो ही। कहाँ से पानी ये? ले आओ ना। और रिश्तेदार लो नहीं यहाँ बता तो है। माया कंडा के कड़े एक ठो तो मोड़ी हती जानी के गए हो कह दी में ब्याह मंदर पे हुआ करने। जाके पापा। हाँ। जो किते अलवा ले आ, बारात तो मोड़ी के घरे नहीं जात। हाँ, सो बारात घरे जाए। घरे नहीं जात, मोय शादी घरे सो लग रहा। बेग शादी घरे चलो तो। शादी घरे। नीचे उतार दो, पटक ना दीजियो। हाँ, हाँ। उतारिए भज्जा। उतार नीचे उतार। फिर इते साई माई मतलब जयमाला कूदे हमें। मैं तो चल दो आए उनके, कि इतई से ले आ तो दो आई में। का भाई गए? हाँ। हमारी तो सेटिंग करवाई दीजिए, एक आध तो कोनी में डई है साई माई। बिटके ले तो साई दिखाई। बिटके ले हो, मां नगद चले तो साई के लाने फरा है। जा कहीं पापा। हाँ। तो हम किया ऊ सेटिंग मेटिंग करवा दे, मतलब साई से। हाँ। डांस वांस हो जान देती तना। तो मैं तो चल। इतना ही हो जान दे। हाँ, हो तो पहले डेरा घाया चल नहीं आओ। डेरा घाया चूल्हे में गाना बजा भज जाते हैं तो। हाँ, बजाओ। ए, बम, बम। चल सीधा। का पापा? काय मारा तुमने भाई के? तो का उनके दुआ नहीं जाने का, ये था कौन कतरा ने? तो ये सामान नहीं, अब टोपी में गई। बात तो सही है, चल, उठा ले, लगा ले। चल। चल, ए, टांग। कनक नचन दोनी ला जानी। मैं नाच लीजिए दो आए इनके। जानी के एक ठो घोड़ा ही बंधवा लेबे मोर बैठबे के लाने। हाँ, वो तो नौना लगा, चलो, चल ऐसी। बता तो ये अबे लो नहीं, आज 4 घंटा पहले इनने गोला घाल के रख दा, मैंने घर को काम लो नहीं कर पाओ कछु। उते मंदा की बतान मिली, सो मंदा पे भगत गए ना होते कि यार नुइया के गाँव में पटाखा फोड़ा कौन उन्हें। शादी घर की बताई सो उते भगत आए थे, बैठी अब मैं 2 घंटा की ना आए थे, को देखा। अरे लगा तो है कि आउत तो है। चलो आ जान दो पहले, तुम बैठ जाओ। राम राम पहुंचे तो समधी साहब। राम राम। काओ अबे लो का कहे थे, कितिया बनी है? अरे, वो गाँव में राछी माछी फराव थे, सो में टेम लग गो। मोए ऐसो पतो होतो। ए, बिलास बड़ो गाँव तो है। अब तो मैं का बताऊं, मैंने घर मड़वा लो नहीं गाड़ पा, मंदा की बतान दई थी, सो उते भगत गया, उते की बतान मिली के इते या तो इते 2 घंटा होगा हमें। अरे, कछु नहीं बता, भाव जा, सब भाव जा, ताने लेट ही हुई। वो तो कलेवा सो का टांगे फिर रहे। ए, वो घोवा मिलो नोन्या। घर तो मान रहे थे, इतनी चोई चोई बात है। का कहता बुको वो क्यों बांधेगा? कि जो कहूँ वो पैसन बा है, 30 बीघा धरती है। पापा, जो बिटकोली हमसे कलेवा के हो। अरे रामदेव, अब अपन का कहे, जब घोवा नहीं मिले तो सुन नहीं हो। जा का कहते मोर रिश्तेदार नहीं है, अनंता बहुत बेकार कह दे बेइज्जती में फूफा मम्मा जो तुम्हें लाका का देख देगा थी। अरे समधी साहब, अब जो हो सो होगा, अब ब्याह की तब जाई का। ओ बजांगा हुआ काऊ की तो नहीं बताई थी बात 30 बीघा रोड पे। अरे हाँ, बाप नहीं है ना। चलो ठीक है, तो बैठो, पानी वानी पी लो। हाँ। बैठो साहब। बैठ जाओ। बैठ जाओ सब जने। नोने पी ले, नोने गिरा ना। का समधी साहब, तुम हमसे कछु बात छुपाया का? अरे हाँ, का छुपा? लड़का को मुँह फूटो का? अरे फूटो नहीं, वो गया, गया का? ये सो कैसो गया का? लो, पानी पी गया तुम्हें गया। आ, खाइए। सही है। समधी साहब, तुम साका खाया था? हाँ, वो दिखा तो एक कोई ऐसो गया तो तुम ही असल है का, तुम्हें साका खाया भी लाख है। ये तो ही असल मामा ने पसंद कहो तू। हाँ तो। लो बस जाओ फिर, हमें भी पीनो। ठीक है। जा कहीं पापा। लो। पापा। जाके अब्दुल जहाँ बुलाओ जल्दी। बैठो नोने, बैठो, का भाई साथ ही नोने। लो साहब, पानी पी लो। तनक मोड़ी को बाप है तई। तनक तो बैठ, सायम का है। साथ ही नहीं पड़ रही है। साहब, अब जल पानी तो होगा, अब जाके टीका की तरफ जाए का थे हम। हाँ तो करो, करो, ओला आती करो। हाँ तो। जा कहीं पापा। हाँ? पंगत मंगत तो भज ही नहीं, रसगुल्ला लुचई मुचई खाने थी। बिटकली ते का घर से भूख आए हो तू? काय? घर होते खा नहीं पाई थी लुक लुकी में, तज जाई होवे के चक्कर। तो रोजा घर खा लीजिए। घर कैसे खा लेंगे? रुक जा, रुक जा, रुक जा। मैं कह दे यहाँ। ये आदमी देखा भी काफी। हमें लुचाई खाने। मिली जा लुचाई। सब ब्याह में हो जाए, बाद में हो जाए। कहीं तो ब्याह का भी है, के तो खावे। जा किया बेटा, तुम्हें खावे की क्या पाई? हमने घर मड़वा लो नहीं गाड़ पाओ। मड़वा को का गाड़ने, हम तो हैं इतने बड़े, हम तो जिते चाहो लो आ जाए, अबे पहुंचा दो बिना ब्याह की लो आ जाए। हाँ तो बेच जा, हम क्या, हम जात घर सो का अबे यहाँ नहीं है, हम लो आके आउत हैं। हाँ तो जाओ ला आती जाओ समधी साहब, देखो पानी वानी जो रखो। जाओ तो रखो तो जाओ। हम लो आके आउत। ओला आती का आई? हाँ, जल्दी आउत है। हाँ। का प्रेम पे आई? हो गई मोरी तज्जा? हाँ, हो तो गए, का है? अब कहाँ है तोई मताई? बा तो भग गई, उके मन को ब्याह नहीं हो रहा ना, हमारे मन को हो तो मत दे, फिर जाके ब्याह करवाओ ने, ब्याह करवाओ ने। ये चल बा भग गई तो भग जान दे, उके भगे से कौन ब्याह ना हो जाए जाना है। भी होते बैठे हैं। हाँ, मैं तो आशा है, तो होते क्या बे आऊ, तबे आऊ। काहे मैं तुमसे भगत आऊ? का समधी साहब? हाँ समधी। चलो, जयमाला हो जाए। आओ, चलो। आजा बेटा। हाँ बेटा। मुँह दाई ने हमें। कई जा, अब ऐसे मार रही, तो बाद में लातें तो ना मारे। अब रन दो, उसे तो मैं कॉल लेने। हाँ, हो, तुम तो खड़ुआ तुम। जा कई समधी। हाँ। फिर बा जयमाला मंगवा ले। जो कॉल है मोड़ा। ले। मोड़ा। पैसा दो। पैसा चौने अबे देनो से दो ठो। अब पैसा तो देना ही है, अकेली मोड़ी है, अकेली लड़का है, अब जैसे साई नहीं है तो भज्जा तो है ऊको। पैसा दे दिया करने, हम ना नहीं है। तो तुम्हें नहीं देना, वो नहीं होने भी आओ। अरे दे दो मान। अब तो उखा देना तो आए कछु। कितने का चाहना बेटा पैसा? 2000 चाहना रो पज्जा, जब देना जयमाला। 2000 आया चाहना तू? हाँ। ले। ले जी। हमें नहीं चाहने पाँच का, तो 2000 चाहने। ले ला, हमें नहीं चाहने। का समधी साहब, तुम हल्को से मोड़ा जान के दबा है, 2000 दो ने। हाँ। ले बेटा, जो है, मोबाइल बेच खज्जी। रख ले बेटा, सही है वो तो। अब दे तो दो। दे दो। हाँ। देनो। लो। लो। जयमाला लो। बाबा। ले लो बेटा। दो देगा पापा। हाँ, हाँ। कौन? अब तो वो नहीं डालनी अब। अच्छा, हम ना डालें, फिर को डाले? पहले मोड़ी हो डालनी अब। ससुर जा कीने के लेके मोड़ी डाल। रोजा का साथ हाँ बेटा, तुम ये डालने। ये तो भूत हैं, सो हैं। ये जो कौन कहने लगे? कौन? हम अबे आए से नहीं। तो रोजा घाय नाच लीजिए। का समधी, का ठेका तुम्हारा लड़का? आयु को खुशी नहीं है जी, ज्यादा खुशी तो वो ऐसा संभाल नहीं रहा अपने आप। अच्छा, जब यहाँ आता पानी पिया तो आता बोला क्या तू? हाँ। देखो पापा रोक लो यहाँ। दूरी कर लो समधी साहब अबे। नहीं, क्या नहीं खड़ा हो पा। का समधी साहब, तुमने घोड़ा नहीं बांधो, सो अच्छी बात है। मिठाई लिया के नहीं लिया के, बिल्कुल से नंगैया होके आ गए। कल ये बात टांग के आ गए थे जोन। लिया मिठाई को डब्बा। ले, ले, का बे लड्डू ले। ले बेटा, खुआ दे। रोजा तू अबे से साता नहीं पर बहू दे दे। ले लो बेटा। खोले ले। ये रोज और रोज। देख पापा जो हमें मार रही लड़को खो सो। खो हो। काहे लाए पैसे मनवा? हमें नहीं ना पतो। ने के काले भी आओ का पास। का समधी साहब, मैं तो जानते तुम्हारा लड़का सीधुआ है, हैं? अरे काका तो ई पे लाए पाए तो काका है। इधर इसे करो, उसे पापा वहाँ भी आओ। ये पूछो तो धरो है। देखो पापा, हमें नहीं करने ही ना, हमें से भी आज, अब जब आज मोहन लगी तो पूरी जिंदगी भर मोए थे हम। तो से का को रहो ब्याह, कंडा के कड़े, घूरे से तो लगा, तो घूरे पे से ओकरा के चलो आओ। बेटा तुम चुप हो जाओ। कहे भूत, ते वो लडुआ खा लेतो, तो कहाँ जरा ओला होतो? तमाशा का पाऊ की बेल में अब नहीं हमें जो ब्याह में आओ, हमें नहीं करने हैं। इन नौंगन के संगे। अब जाके अब बेटा, अब तुम ना गुस्सा हो उतना जाके। अब मोड़ी की गलती है तो मैं का कहें? कर लो अब ब्याह। का मोड़ी, मैंने तोसे घाय का कही थी? अब जे एक आदमी देखे तैने अच्छी तरह मोई ते बेइज्जती करवाई है। अब ऐसा है रिश्तेदार के इज्जत में इज्जत गई तेल लेवे, एक काम करो के जो ब्याह तई रोक दो। हाँ, हाँ साहब, ऐसो नहीं करने का कही। कैसे नहीं करने? क्यों साज ऐसो लड़का देख लियो अपनी मोड़ी के लाने सो कह दियो ब्याह। अब हम तुम्हें का बता साहब, ऐसो नहीं करने। चलो पापा। हाँ, चलो। रुक जा साहब, पूरे गाँव में हमारी नाक सी कट जे। अब जैसे तैसे तो हमने मोड़ी खइया मना, अब तुम्हें का बता, मोड़ी की मताई लो भग गई। भग गई सो तुम्हारा का है मन, हमें नहीं करने जो ब्याह व्याह, देख ली हमने, उन्हें तई कह दे हमारी बेइज्जती। हाँ, हाँ साहब, गाँव में हमारी नाक सी कट जे। का समधी साहब, तुम्हारी बिल्कुल नहीं चलत, तुम्हारा मोड़े की चलत का? तो मोड़ी हो समझाओ नहीं जी, तुमने संस्कार सिखाए। अरे तो मोड़ी की गलती हो गई तो हम तो माफी मांगे मोड़ी की तरफ से। तो बोला, कहाँ मना लो अगर समझ में आ जाए। या कैसा? तनक ई आदमी खइयाँ देखो, तनक ई गरीब आदमी खइयाँ। पता ना, मोए बाप से हओ कही ना, ब्याह करे की तो बहुत बुरा हुज्जे, चुपचाप उन्हें मना कर दे, ठीक है ना? इसे कैसे मना कर दे? हम सब समझ गए तोई करामात। कहते का नोई कर रही ब्याह, हमको रोटी नोई खात। चुपचाप अपने बाप लेके तम से भाग जा, निकल ले। अब ई बात पे ब्याह तो हो के रे, दोई तरफ की इज्जत की खाते। ते कर ब्याह। कैसे ना कहे, हुज्जे हो के रे ओए। तुम्हें कौन इज्जत की खवाया है? हमन दोनों जन की तो इज्जत है, हमारे बाप की का इज्जत रहे होते गाँव में बारात लौट के ले जैसू। मोय लगा समधी साहब मोड़ी लायक मान गए, कछु बात कर रहा है। सब ऊपर बा की क्या पाए मान जाए तो वो अच्छी बात है। पूछ लो लड़का से। तो का हो गई बात? कछु नहीं, हमन तो राजी ही। राजी हो? हाँ। चलो तो सही है। तो सही है समधी साहब, अब या बन गया समधी अपन। लेकिन जाके कतन नहीं, तोई तो हम घरे जाके कहें ऐसी ऐसी दशा ते कितनी हवा में उड़ आई। ते देख ले, तो जाकर घर में ना कटिया ना काटा ना तो तैं ही जानिए। ते कितनी हवा में उड़ाई, ते हमारे बाप की इज्जत पानी पे फेबिया फिर रही। चल अब घरे देखा तू। अब जाके समधी साहब। हाँ समधी। चलो तो फिर अब विदा हो जाए। हाँ चलो। चलो बेटा। चलो तो फिर जो कही बिले हो तो धई अपनी उताई। तो चलो हम छुड़वा दे जैसे नहीं के। हाँ। चलो। चलो बेटा। चलो साहब तुम चलो। पापा तो फिर चलो घरे। कितने है? चल ले। हाँ चलो, कहाँ है तुम्हारी बाप? Four wheeler. Four wheeler? Four wheeler कौन हम लेवा है ती? का समधी साहब, सासू में तुम नंगई हो का बिल्कुल से, हैं? का हुआ? ओते का किया ते? चलो मार्शल रखी बाएं। किते किते हमें तो मार्शल दिखाई नहीं देते किताऊ। अरे लुल्ला कान के दई तो के दई। सासू में हमें लगा तुम बिल्कुल से नंगई गया हो। तुमने बात जमीन बताई थी 30 बीघा, सो बाबा काऊ की बताई हुज्जे तो। हम मानत हैं तुम्हें। हम तो कछु नहीं, हम तो रोड पे हैं, हमारा ब्याह होगा, कौन तुम छुड़वाए ली। हाँ, हाँ, साहब, ऐसो कछु नहीं, ब्याह होगा तो चलो। ई साइकिल पे जाने बाबा मोहा। ए, चले जा बेटा, का कहत? हम बताएं एक बात, जिन मोड़ियन है जो घमंड रहत ना, ये बहुत कोनो हाँ भाव नहीं देती, उन्हें हमारे जैसो आदमी मिला था, झूलना सो। अब लो आ जाओ, समधी साहब। हाँ, देखो तो नहीं था ना। तो अंदर था तो मैं देखा तो चलो, नोने, नोने, चलो, चल। जा छोड़ दे यार। जो है हमारी फोर व्हीलर ससुर साहब। चलो तो बेटा, चले जाओ। काका तो मोंग जा बेटा, सब खा जाने एक दिन का है। अब जा गया होता आराम से रख जो है बेटा, कछु सुनबे ना मिल जाए हमें तुम्हारी तरफ से। अब मोंग जाओ बेटा, जाने तो सब खाए एक दिन, चले जाओ। का कहत? हम आओ तब यहाँ 8 दिन में से लुआ ले आए। अब चली जाए तैसे, नंदा बा उठा के माँ दीवार से मारे हम। अब तो तुम्हारा ब्याह कर दो, तुमने बहुत खाया हमारा प्राण। जाओ, बैठ जाओ। चले जाओ बेटा। कैसी है तो कैसी नंदा तई। चले जाओ। तेरे को दूध पी ले। मोंग जाओ। हम आओ तो 8 दिन में। बैठ जाओ। बैठा तो ला। इस साइड बैठ जाओ, इस साइड। चले जाओ। बैठ जाओ। अब का कहत? बे तो नंगा है, सो हैं। तू कौन एकदम हीरो में ढूंढने तो आप का कह लेते हैं, हम अबे आओ। तुम्हारे बाप ने बहुत मेकी फकाई, 30 बीघा धरती है, घर है, और घोड़ा 5000, 2000 रुपया को घोड़ा बना जो नहीं बांध पा, वो 2000 की मार्शल बना जो नहीं बांध पाई। चला भग सामने से। देख तो बिटकोली है, दी घंटी बजाओ, देख पापा जो ठलुआ घंटी बजाओ। जा बेटा, कहाँ रोई? अब ठीक है, तो अच्छे से रख जाओ। ठीक है समधी साहब को। हाँ। राम राम पहुँचे। राम राम पहुँचे। ठीक है, तो हम जाते हैं समधी साहब। हाँ। गिन ना पाएगी। मोंग जा बेटा, रोने नहीं आओगी, सब खा जाने एक दिन। काका जाने यार, हम 8 दिन में आओ तो पकाएगी। हुआ तो जाओ तुम काका ही। चल सूदी, तो जा यहाँ। चले जाओ। बाप मसाई बड़ी आई। मोंग जाओ, चले जाओ। ठलुआ तुमन एक काम करो, आगे कट जाओ, हम तो आ जाएं जिते चाहो, आड़ी ठाड़ी गली जिते हो। वो जना हम अच्छा, दिना में अब तो तुम के होई? भौजी में लगाई ना। शाम के। शाम के लगा फोन, नहीं आओ। हम तो नहीं चलेंगे। आओ, चलो, चल।